आज तो मस्त बारिश आ रही है, जब इतनी गर्मी लागै थी। हाँ, चोखा भगवान बरस जा, धरती की गर्मी लिकड़ जावेगी। थोड़ा थोड़ा बरसता था, जब धरती सूख जाती। आज तो सही आ गया, आज तो सही आ गया। तेरा भी मन कर रहा बारिश में जाण नै। ठंडी ठंडी हवा लागै है। हाँ, हो जाएगा ब्याह ते ही मौसम बढ़िया। हाँ। हो जाएगा, हो जाएगा, don't worry. Selena दे दिया कविता नै सूट बढ़िया वाला। सही। यो इतना पाणी कहाँ से निकलण लग गया उनका वो? राम राम बे सारे बहन भाइयों को, कैसे हो आप सब? उम्मीद करूँ सब बहुत ही अच्छे होंगे। आज तो बे बाहर ही खड़्या होण नै जी कर रहा है। आज थोड़ा हनी होया है, पैतराड़ नहीं चाल्या करते, पहले पैतराड़ां के तले नहाया करते, आज पैतराड़ चाले हैं बे। इतने दिन तो बस मैं बूंदाबांदी कर रहा था, आज थोड़ी सी बारिश होई है चोखी, और कित कित होई है बारिश, जरूर कमेंट करके बताइयो। आज तमने मैं उदास उदास सी भी लग रही होंगी, वे सुबह से बड़ी तबीयत खराब हो रही है, पता ना सारा कालजा बे पित्त की थैली मन्नै कढ़वा राखी, ऑपरेशन करवा राख्या है, और सारा कालजा, सारा पेट दुखै है बे। इब डॉक्टर आके दो इंजेक्शन लगा के गए हैं, इब मेरा थोड़ा थोड़ा आराम लग्या है। हमने सुबह से कुछ खाया भी नहीं है आज, मेरे ख्याल में 10:30, 11 बज गए होंगे, ना मन कर रहा खाने का। और गर्मी इतनी लग रही थी, एसी चला के लोटी थी, इब या बारिश आई ना जब बाहर लिकड़ के आई। और इब थोड़ा सा आराम भी है, बल्कि कविता और नै पोहा और लस्सी बनाई थी, कविता ने पोहा बनाया था सुबह और लस्सी थी, तो वो डॉक्टर भी बोल्या लस्सी को रहने दियो आंटी। तो इब मैं ये सोच रही हूँ कि मैं दलिया खाऊँ, दलिया बनवाया है कविता पे, देखूँ थोड़ा सा दलिया खा लूँ, आराम सा हो जाएगा। फिर खाली पेट होई तो फिर गैस बनेगी। गैस का तो मैंने कुछ खाया भी नहीं थी, कल मैं फ्रूट ले आई थी ना, वह दिन मैं खाई थी, उसके बाद पता नहीं थोड़ा थोड़ा सा अजीब सा लग रहा था मन्नै। बस आज तो सुबह से उठी हूँ ना, तब से ही बहुत पेट में दर्द हो रहा जोर का। और कुछ दुखै ना, जब कुछ भी करने जी नहीं करता। मैं बोली कविता खड़ी होने की आसंग नहीं हो रही मेरी तो। ले माँ, बारिश तो देख आऊँ, इब थोड़ा थोड़ा ठीक लागै है बे, हल्का सा खा लूँ ना, तो फिर खाली पेट रही ना, फिर गैस बनेगी। और कित कित होई है बारिश, बताइए जरूर कमेंट करके भी। बालक नहान लागे बारिश में आते ही। लो बे, थोड़ा सा दलिया खा ल्यूँ हूँ, जी तो नहीं कर रहा बिल्कुल भी। कित जा रही थी? नहा के आई है? ओ तेरी, कविता तो ऊपर नहान जा रही थी बे। ना पत्ते वत्ते तो नहीं अड़ रहे थे मोरी के आगे? ले बे, ईब बज रहे हैं शाम के 5:15 बजे सी। और देखो कौन मिलण आया, बहुत ही दिनों के बाद, बहुत ही अच्छा लग्या बे। बमलेश आई आज मिलने के लिए, अचानक ही सरप्राइज दे दिया। या कृष्णा की नणंद की छोरी है बे। कृष्णा का फोन तो आया था, बमलेश आई हुई है। मखा एक दिन ठीक है, एक दिन बनाते हैं प्लान, सारी जनियां हंसा बोलांगे, बैठांगे। लेकिन बे अचानक ही आज आके इसने सरप्राइज दे दिया, नहीं तो मैं बोली थी सुमन और को बुलाते हैं एक दिन, सारी जनी हंसा बोलांगे। चलो बे, गूंद कतीरा। से बातें करते हैं। हाँ, गूंद कतीरा भेजो। बोलो ना, पीण दो। हर कोई हंसे भी नहीं गा। देख, देख, नकली बतावे, अच्छा लगे। बमलेश। पानी पूनी की जगह जाकर पिया ना करो, नहीं मेरा प्या के दे। मजबूरी में फिर खत्म करना पड़ा है। बतावे बे, यो खत्म नहीं हो रहा है इस पे। मैंगो शेक में मिला दिया इसने सत्तू कविता ने। अब विमलेश का मुंह देखण जोगा हो रहा है। थोड़ा सा महंगो है, बढ़िया चीज है, ठंडी चीज रहे है। आपके वो आम पन्ना बनाओ ना, वो इतना टेस्टी था आम पन्ना। ए, आम पन्ना बनाना था आज तो कविता। आम लाने पड़ेंगे ना कच्चे आम। लियो बढ़ना का दुकान रही। आम पन्ना पिया है? आके बनाइए। इतना आम आ गया, 1 किलो आ गया था। आइसक्रीम जमा ली, अब डिब्बा भर के, वो आइसक्रीम खाई रही रोज। मन्ने गूंद कतीरा ही सुनी है। आम पन्ना सुनी, आम पन्ना तो सुनी होगी, नहीं सुनी? हाँ। आम पन्ना भी ना सुनिया। आम पन्ना पिलावांगे तो ना आए पाछे, 23 की मार्केट में तो आए पाछे। आम मिल जाएंगे, आते बना। आते बना दी। देखिए मुंह इसका। आए, आए, बड़ी मुश्किल खत्म होया, मुंह देख। जाओ, जाओ। ना, कितने चाय पिलाओगे बढ़िया वाली। चाय ना बिकते दे दे। चाय ना, छोड़ रखी चाय। पानी प्याने रही हो, मन तो बस पानी। आम पन्ना प्या देंगे तने, ठीक है। वो भी ठंडा हुआ है एकदम, आम पन्ना। सेहत के लिए बहुत अच्छा होता है। आप ना लो बे, इब कविता और रितु और खुशबू, ये तीनों तो चाल पड़ी हैं 23 की मार्केट में। इनने कुछ और लोअर लावर और जो कुछ अपना किमें सामान ल्याणा होगा, माता में तीनों इतने ले आओ। और मैं और बमलेश आड़े बैठ के मखा इतने गप्पे मारांगे। सुमन के पास भी फोन करया था, सुमन बोली, "इब तो टाइम कोन लागे।" और आज बारिश भी हो रही थी, वे सुमन तो आई नहीं। फिर मन्ने और बमलेश ने बैठ कर ढेर सारी बातें करी, वे पुराने दिन याद आ गए। आज तो हमारे अबे मिल लियो, आज कौन आ रही है हमारे ते मिलने? बहुत सारे लोग पूछा करते, "वा ना आंटी, आजकल वा ना आती वीडियो में, आज आ रही है वे।" इतने सालों के बाद, कितने दिन हो गए, वंश होया जब आई थी। वंश होया था, लॉकडाउन तो पहले। लॉकडाउन तो पहले, फिर कृष्णा ने जब यो प्रोग्राम करा जब आई थी घर का। हाँ। और उस दिन के बाद या ईब आई है वे। देख लो कितने दिन हो गए, इसने कहो सारे जने जल्दी जल्दी आया करेगी। फोन आ गया है। उसको बुलाया था हमने, सुमन को और बाला को भी बुलाया था, मखा बमलेश आ री है, आ जाइयो। हाँ। लेकिन ये तम आए इतनी बारी। तो फिर हम क्या करते यार? तो ये बोली बाला तो किते जा रही है, सुमन भी, और सुमन का हस्बैंड किते बाहर जा रहा था, बोली इब आओगा। हाँ। तो मैं तो आज मिलने नहीं पाई वे बमलेश ते। जो देख लो कितने दिना के बाद बमलेश आई है। बल्कि हम तो सोचे थे थोड़ी सी सारी जनी इकट्ठी होवांगे, थोड़ा प्रोग्राम करांगे, हांसा बोलांगे, नाचा गावांगे, बड़े दिन हो गए थे। लेकिन इब करां के, आई तो कोन्या, ये आई कर दे 5 बजे, 5:15 बजे। 5:15 आए हैं, 5:15 बजे आई। ये मेरी तोर भी गई, हम दो जनी यहाँ बैठ कर बतला ले अपने तन मन की। दुख सुख की। दुख सुख की, हाँ। बड़े दुख सुख सही मौज काच काट रहे हैं वे। बमलेश बीसीए है, टेंशन ना लेण आली है। हाँ, ना लेनी, ना देनी। ना देनी, सही बात है। ये वो है, टेंशन आता है, टेंशन तो मतलब टेंशन किस चीज का नाम है? पहले तो मेरा भी नहीं होया करता, टेंशन के चीज हो है। सही बात है। ये सब ने चिंता, टेंशन और डिप्रेशन और बेरा के के चल रहे हैं, कोई बीमारी चल रही है। पहले किसे ने नहीं बेरा था टेंशन का। वो भाषा बोल्या करते वे, घणा ही मिस करा बमलेश तन्ने तो हम सब। मैं कति तमने सब तक घणी करूँ रे। बमलेश तो न्यू करी के तुमने वीडियो में ले लो और ना तो मेरा चैनल बनवा दो। बना दो, सही बात है। बना दे तेरा चैनल। और बना दो तो कोना। कोना जी लगता इसका चैनल, चैनल बना जी नहीं लगता। हाँ, सही बात है। सारी छोड़ छोड़ इधर उधर हो गए, कभी दूर दूर हो गई। कति तो वे बैठ गए, कति कृष्णा ने उन गई, ये दीदी भी बिजी हो गई, हम भी एक आधी और आ जा करती, मैं भी मंडली में छिड़की मारी। और वही बात है, समय है ना, जो बोला एक बार जा ले तो के उल्टा आया करे, कोनी आंदा। स्कूलां में थे वो छूट गए, फिर आगे कॉलेजां में गए वो छूट गए, हैं? इब आगे वो फ्रेंड बनाई वो भी छूटती जान लग रही। एक यूट्यूब ही सा जिसमें याद तो करे है। हाँ, यूट्यूब पे देख सको बस। हाँ। में मिलने जुलने तो रहे नहीं यार, किते रवा हम, किते रवा। सही बात। और इसे आने सबके घर लाग रहे हैं भाई, इसे आने जाने रह रहे हैं, इसे टाइम लगता नहीं बोला। कमलेश का भी एक लड़का है, एक लड़की है। लड़का इसका अमेरिका गया, लड़की है बोली वहाँ कॉलेज जावे तो फिर घर रहना पड़े है। पहले तो लड़का था, फिर भी आके लिए लड़की ने लेकर आ जाया करदी, ये भी इसका न्यू लिकड़ना होता नहीं। बोली कैसे आऊं? माँ इसकी भी, तेरी भी बात सच्ची है भाई, क्यों करावे? ना तो रमलेश नै तो गाण का, नाचण का बहुत ही घणा चाव है, बहुत ज्यादा चाव है। आए तो मिलण का। हाँ। सही बात है। कृष्णा भी ना आई है वैसे आज, कृष्णा की भी बेटी आ रही है, फिर बालक बुलका में टाइम नहीं लग गया। रितु और ये आई आज तो मिलण। सुना दे का देखो गीत आंदा हो तो। बस गीत भी भूल गए एक तो। मैं सबकी मैं भूल गई रे, ये तो गाते रहे तो वो गीत भी याद आते रहे हैं। एक वो छूट गए ना, फिर छूट गए। म्हारे गाए गीत हम भूलण लागे वे, जो हमने खूब आया करते, मैं भी भूल गई। रमलेश तो ऐसे सुथरा गीत बना दिया करती। मन तो सुने भी नहीं याद रह गए, जो थे ना सुनया करती, वो भी भूल गई। ये मैं ल्याई लीला सूट अटैची में धर के, याद है? खूब बढ़िया नाची थी। मेरी काली है बाल में चाल, और तो मेरी गोटा चमका है। गोटा चमका है। ये था। घणे फेवरेट गीत थे वे रमलेश के। गीत वे भूल री बागे याद भजन है। भजन बढ़ रही है। भजन सुना दे। भजन में बढ़ जा थोड़े बहुत घर पे, वो भी थोड़ा बहुत बस। टाइम पास के लिए चली जावे, सही बात है बे। बढ़िया लागे, भजन भी सुनना बढ़िया लागे। चलो बे, कर ले हाँ बातें, मिलते हैं थोड़ी सी देर में। मैं जा रही 23 की मार्केट में, के खरीद के ले आऊंगी बेरा नहीं, आके दिखावांगे। और मेरी जैसे आप लोगों ने देखी होगी तबीयत थोड़ी थी थोड़ी डाउन, बमलेश को देखते ही सबकी मैं ठीक हो गया। मुरझाई थी बेचारी जब आई, थोड़ा मन हाँ खुश हो जा मिले जुले तो। मन के हारे हार है, मन के जीते जीत, ओ काम हो गया बे। एकली पड़ी पड़ी तो उधर ते याद आवे था, बीच में आराम हो गया था, फिर बोले यहाँ आ जाओ हॉस्पिटल में, कैनुला लगा देंगे। मैं तो डर की मारी गई है नहीं, मन्ने नहीं लुआई है मैं आज तक भी। एक बार ऑपरेशन होया था मेरा पित्त की थैली का, जब लगवाई थी मैंने हाथ में, मैं बोली कविता मैं नहीं जाती उड़े, 1 घंटा 2 घंटे लेटना मेरे बस की बात नहीं है, मैं तो आड़े कि मैं अपने देसी जुगाड़ कर करके ठीक कर लूंगी। आंधे प्या दिया ना वो गूंद कतीरा। गूंद कतीरा। ना ये वो वाले जब चाय पीवांगे सारे जने। मन्ने भी चाय नहीं पी हाल। चलो। तो मन्ने तो उसते लग्या कर डरे, मैं तो गई है कोन्या, मैं तो माड़े सो ठीक हो जाऊंगी। एक बार लगी है मेरे जिंदगी में ही, मालिक मैं तो न्यू कहूँ आगे लगी है भी मत, ऐसा मौका है मत ये लगे। जब ये पित्त की थैली का ऑपरेशन करवा था जब लगी थी। सुमिता का हंसन लग गया, बोले वो डर की मारी का दर्द भी गायब हो गया, मैं हो गया। मन्ने कोन्या बढ़िया लगता वो, वहां जाकर लेटना हॉस्पिटल में, वो लगाना, मैं ठीक हूँ, मैं ही हो जाऊंगी, थोड़ी बहुत कसर है, बाकी हो जाऊंगी। अब अमलेश ने देखा, वह भी ठीक होगी। तो मैं भी वो तो आंदी रहा अगर म्हारे धोरै। एक आधी बार किते घूमण का प्लान बना ले। एक बार गए थे अमलेश के ससुराल, एक बार कदे इसी जरूर चक्कर मारूंगी। इबकी बार उनकी ते गुहाना कानी गए ना। हाँ, जरूर। जरूर आऊंगी इबकी बार। सुमित ने इब तो टाइम नहीं, ड्राइवर को मन्ने मिलता नहीं कि मैं ड्राइवर रख लूं। सच्ची। एक आधी में काम आवे है कि भाई सुमित कहीं बिजी हो तो हम ड्राइवर ने लेके चले जावा। करूंगी बात, एक दो नंबर है, किसी पर बात करूंगी ड्राइवर। हाँ, वो ड्राइवर रख लो। हाँ। फिर कर ले हाँ बात, फिर मिलते हैं। दोनों जनी। ले बे, मिल फेंक लिए। अरे वे अपना पानी पार लेके चल पड़े। नाच भी लिए हमें ना, वो टीवी में लगा कर ना गाने, और नाच भी ली। चाल पड़ी बमलेश, रितु और खुशबू बैठी है गाड़ी में। देख, आज तो भूरी भूरी पिंडियां पर वे धोली धोली जराब है। हाँ, सही में, सही में चोरी आज तो तेरी। तो चले भाई, चलो, ओके, बाय, फिर मिलेंगे। फिर मिलेंगे, जल्दी जल्दी आ जाइए। ए, प्यारी इतनी लागे के करे? सब स्पेशल मिलन खातर आए थे। सही में स्पेशल मिलन खातर आए थे, बहुत अच्छा लगा बे बमलेश। चल, वाओ, मस्त वाली। भीतर बड़ रहे थे कति, भीतर तो मेरी गर्मी थी रे। चाय भी नहीं पी हमने, चाय पीवा रे। जाम तो मिलेगा। हाँ, हम तो बातें, विमलेश भी नहीं बोली, मैं ना पीती। हाँ, बाय, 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 फिर आ जाइए। हाँ, ना जावे ना तो फिर आ जाइए, हम भी आवांगे। ओके, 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 बाय। ठीक है, ठीक है, बाय, बाय। हाँ, ठीक है, okay, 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 bye, bye, bye.